इस धुम्मे ने परे ने काढ ल्यो ना, मेरे कानी भट्ठा लगा राख्या सै। बाल इन्ने के तो इन्ने जागा, धुम्मा तो हवा के बल चाल्या करे। देख, महाराणी चाल ली है कमाण। बोलिए एक बार, बूझ तो ले, किसका जा है? तमन्ना। हाँ। जाऊँ मैं? ना माँ, रुक 1 मिनट, आई बस। तो तू अपने बस के टाइम पर चली जाइए। ना, मैं तेरी गेले चालूंगी। वो 20 रुपये धरे हैं उड़े, ठा ल्यावे फ्रिज पे। रुक। फिर न्यू कहेगी, मेरे धोरै भाड़ा कोन्या रह रहा। माँ, तू भी है ना, कपड़े तो गत भरण के ल्या दिया कर, 5-6 साल तक ही ब्याही पहरावैगी, देखिए कितने बड़े हैं। देख, बाप के बेटी गुदड़ियां लपेटी, ठीक सै, घणे बिचे बिचे है ना, उसमें बूढ़ा लाग्या करे। और ये चप्पल? फिर के हो गया? पूरा पढ़न जानती होगी तू। आए, ए महाराणी, उरे नै आ। आ जा, बोल रहा है। काकी लगी जी, ए तेई। बोलण का भी बेरा कोनी, ओड बड़ी बांडी हो रही। काकी राम राम। खिंडावै तो सै कॉलेज में, अर लखण दे कोनी टिंगरी ने। कित जा है? काम पे जाती है, दिहाड़ी पर सुबह सर के। घर को था, मेरे भाई ने तो खाएगी, ये किसे घर आले ने ना खाती जिसके दिहाड़ी करण जा। यो तो और उग्गा नाम ना कढवा दिए। किसे का काम चल भी का भूंडा मुँह आले। हैं? मन्ने तो किमे ना कही, बुलाणा है। कब है तेरा सिर फिरे है? जूते आले जोड़ में बड़ रहे हैं। अरे अपना टिंगरी ने आगै नै फेर दे फेरे। वो बंधवावैगी तुर्रा कलंक आला। नहीं पता, इसकी पढ़ाई पूरी ना हुई। ओहो हो, ये ऐसी पढ़ाई पढ़ेगी। किसे ने लेगी पायर जागी, अर फिर पढ़ाई पूरे कुणबे की हो जागी। किसी बात करण लाग रही बेबे, क्यों पार जागी? बता, बालक है, मन करे है पढ़ण का, और मैं किस तै कमाऊं हूँ? मैं ओहो हो, या ये बालक सै, फिर म्हारा तक खोज कोनी। म्हारे लिए तो और भी छोटे छोटे, क्यों बड्डी जो रहेगी। अर या बड्डी, मेरे सारे बालकां तै बड्डी सै या। ज्ञान कितना बढ़िया दे राख्या सै, घर की घर में न्यू ना बेरा, काकी लागे है ताई, बाहर का तो बेरा है कि तो था। बताओ तो धोरे बैठ गए, इसने पढ़ाई तो वा पढ़ावे है, उसका छोरा ऐसा, उसकी छोरी इसी, उसके इतना धन, उनका इतना धन। बस काकी। औकात में रहिए, ना मारे ना रपटा तो बचता रह जाएगा, भाव नहीं गा। तेरी माँ आगा कर दी होगी। ब्याह दे इन्हें, क्यों बिना काम के। छोरी दी के मना कह्या कर। क्यों? जो किमे कहनी है मेरे ती। सांडनी छूट रही है या। अच्छा, तू भी के मना कह, और हम भी के मना कह। ए, तू तो खागी तेरे खसम ने, या और खाओगी किसे का ने। काकी ठीक से खा लेंगे, हमने भावे हैं बस। ले चप्पल ये बदल के जा। ओहो। हाँ, पहरा दे नए संडल इसने। ऊंची एडियां की ल्या दे, ना किसे के लिए चली जाएगी, वो आपे ल्या देगा। शर्म कोनी आंदी, खा की तासड़न चाल पड़ी। बे ले ना, होक्का ठंडा होना रहा, क्यों किसे का मुंह लागे से? खप्पर बनी डाकण आंदे तो खाएगी उसने। कह देते हैं एक आधी, कहे बिना के फेरा लागे। बेशरम से। हैं? उसका लाग्या करे जिसका मुंह पर शर्म हो। भाभी। हाँ। वो मैं न्यू कहूँ थी, 2000 रुपये दियो। 2000 रुपये के लेणा है? लेणा तो के था, कॉलेज में लेके जाऊंगी, काम है मन्ने। सुनीता, देख, अच्छी बात सै, तेरे घर के तन्ने कॉलेज में पढ़ावे हैं, फिर इतना इतना रुपया बर्बाद नहीं करया करें, ठीक है? पर भाभी, हिसाब किताब का खर्चा होया करे घरां में। वो भाई मन्ने 500 रुपये मांगे भाभी, पर मना करण लाग रही है। और मैं तो काम, हाथ टूटण लग जाए बेबे, बता दूं। सुनीता, जे माणसां की बोली की रिकॉर्डिंग हो ना, तो मैं तेरी पूरा दिन रिकॉर्डिंग ही करे जाऊं। रुपये 2000 मांगे थे इसने। म्हारी रिकॉर्डिंग करे, इस तरह इस थोबड़े में ढंग की बात बोल लिया कर, हैं? वो तेरा बोली कोनी तो जा। मैं 500 रुपये की उड़ान ती लियूं भाभी? जरूरत थी जब 500 रुपये ले जा, लेकिन तन्ने रुपये 2000 मांगे हैं सुनीता। 2000 चाहिए, 2000 भी लेके जागी या छोरी, किमे दिक्कत कोन्या, तो 2000 ले जाइए, ठीक से? मेरे बटुए में काढ ले जा। अरे एक बात और, आगे तै ना मेरी भाण तै किमे ना कह दिए। ना देओ। म्हारा भाण भाइयां के बीच में आण की तन्ने कोई जरूरत नहीं सै, ठीक सै? वा कितने रुपये लेके जा, आराम तै काढ के पकड़ा दिया उन्हें। मैं थारे दोनों के बीच में कोनी आती, मैं सिर्फ तुमने समझाणा चाहूँ कि उसते इतनी छूट देणा, इतना रुपया देणा अच्छा कोनी। ठीक सै, समझा दिया तन्ने, जाके टिफिन लिया, रोटी ला मेरा, जाऊंगा काम पे। बंदे तो ठा लो फिर। जाके लिया। तो तेरी भाण ने रुपये दिए हैं तो रुक्का भी मार दो ना। 2000 रुपये बटुए में तै काढती आओगी तो थोड़ी इतनी दूरी पर रसोई है, उसमें तो टिफिन भी ठा ले आओगी। उसने क्यों दुखी करो, फिर मैं ले लूंगा जाके ना, तेरे हाथ टूटे हैं तो बेशरम हो रही। मतलब सही है, उल्टा चोर कोतवाल ना डांटे। इस घर में जितने माणस हैं सारे बेशरम हैं और सारे मन्ने बेशरम बता जा हैं। डूबण की बात तो या है, इतने बेशरमा के बीच में मैं फंस गी, मैं बेशरम बना दी ने। चुप हो जाए, कोई हो जाए। स्याणा, के तगाजा लाग रहा था इसा, अक जो हमने छोड़ के चल्या गया। इसा तो ना करणा था तन्ने। अर फेर एकली ने छोड़ गया, छोरी गेल्या। के तै कमाऊं, खुद का शरीर ठीक नहीं मेरा, बेटी आगे हंस कर रहणा पड़े है। दुनिया ताने मारण लाग रही है। कितनी क बातां ने कानां पर तै काढूं। मैं बहुत दुखी होगी। से तो मन्ने भी अपणे धोरे बुला ले, ना तो फेर अब मरणा पड़ेगा। मैं कोना कर पा रही कुछ भी। मन्ने ना लागता मैं तेरी बेटी ने पढ़ा पाऊंगी। हाथ पां काम करने बंद कर गए। सारा दिन लागी रहूं, फिर भी पूरा ना पटता। मेरी बेटी 20 रुपये लेकर जावे है बस। दुनिया की छोरी गोज भर भर जा है पीसे की, और मेरे पे भाड़ा भी नहीं पुग रहा। पर मैं न्यू सोचूं, तेरी बेटी पढ़ लिख कर ना बढ़िया नौकरी लाग जा, म्हारे दिन बोहड़ आवे, ज्यां पढ़ाण लाग रही हूँ। स्याणा, मैं बहुत दुखी हो गई। रो ली? रोण खातर ना ले रखी ताई तू अड़े? ए भाई, थोड़ा जोटा लाण लागी थी। जोटा के, तेरे तै न्यू कही थी ईंट न्यारी करणी, खोरे न्यारे करणे। खोरे न्यारे करे, हाथ नहीं बे लगे। वो तो छाट आई। अच्छा। वो खोरे पर गिर आई, ये छाट 5 दिन हो गए तने, 800 रुपये ले दिन के। अर अड़े बैठी से तू, वो तो ठीक से मैं आ गया, ना तू सांझ कर दे अड़े। ना, पाणी पीण की मारी बैठी थी मैं, दो पाणी पीण की मारी। इसा ताई देख, अगर ना काम बनदा ना, तो काल तै अपणे घर न रह सके है। ना बेटा, मैं कर लूंगी। बेटा, के बात मैं है, मेरे डेली रुपये लाग गए। हाँ, तो सांझ वारी ती जोटा मार दूंगी मैं, तू चिंता ना करे। तड़के है ना, इन सारा ना कर दूंगी मैं। पक्का कर देगी काल ते? राम की सूं भाई। ताई ये देख लिए, काल ती न्यारे ना होए ना, तो अपणा अलग काम टोह लिए की। ना, ना, कती जमा चिंता करण की, ओ, न्यू कहूं थी बेटा, थोड़े पैसे की जरूरत थी। बेरा था ताई मन्ने, पीसे की जरूरत थी। के करेगी पीसे का इतने का? मेरी बेटी जावे है वो पढ़ण, वो उसकी फीस देनी थी तो। देख ताई, मैं बताऊं क्यों दुखी हो रही है, कड़े ते फीस पाड़ेगी तू इतनी उस छोरी की, हैं? अपणे टेम ते कोई घर बार देख के उन्हें ब्याह थ्या दे, क्यों दुखी हो रही है? ब्याह ते भी तो रुपये चाहिएंगे ना बेटा, पर न्यू है, किते न्यू है, छोटी मोटी नौकरी लाग जा ना, तो किमे मैं करूँ, किमे मेरी बेटी करे, तो मेरा घर का सुथरी। किमे नौकरी कोन्या ताई, अर तेरी बात ठीक से, विधवा की छोरी ने कौन ब्याहगा? ऊए पूरा गाम तन्ने तो अशुभ अशुभ कहे, मेरे तो सही नाटे थे कि तन्ने काम पे ना लाऊं। बेरा था मन्ने, बिल्लू भी ठवा देगी तू। ना, 2 दिन में कर दूंगी मैं, तड़के तो सारा निपटा दूंगी मैं। और 3 दिन तो है बेटा लागे, देखी कितनी ईंट थी, कितने रोड़े थे, लागी रहूं मैं काम करता। बस माड़ा जोटा लाण बैठ गई थी, जा तो तन्ने न्यू हो गया, ताई तो बैठी रहे। ठीक से ताई, कर ले, मैं दोबारा आऊं, मन्ने बैठी पाई ना तो देख लिए। ना, कोना, इब ना बैठूं। और जांदी ले जाइए रुपये। हाँ, हाँ, ठीक, ठीक से। ठीक से। काम की नहीं हो कोई नहीं। गाम में शुभ कोना कहता बेटा मन्ने। म्हारे घर क्यां ने कर रखी है सारे गाम में। अशुभ होता तो मेरी बेटी ने इतनी मर नहीं जावे। वा भी तो मेरे घर आए रहवे है। पहाड़ धरया मेरे सिर पे बेटी के नाम का। मैं अशुभ कोन्या, हालातां ने बना रखी हूँ बेटा। आज मेरा धणी जीवे है ना, तो मैं भी शुभ हो जाऊँ है। अड़ती चूड़ी पहरूँ है, मांग भरूँ है, आणिए जाणिए न्यू कहूँ, राम राम ताई। अरे आणिए जाणिए बिटोड़ा की ओट ले ले लुके। मैं खराब कोनी बेटा, मेरा बखत खराब चल रहा है। आरजू है, ए आरजू। आई माँ। बेरा नी सुणे कोनी, मन्ने आणा पड़ेगा। आगी, बताओ। हाँ, बताओ के कहो? भूख लाग रही से, गरम रोटी बो दे चार। हाँ, रोटी भी बना दूंगी 2 मिनट में, बर्तन साफ करे हैं और सब्जी छोंकी है। मन्ने काम गिणाण की ना कही, मन्ने न्यू कही सै, रोटी बना दे गरम चार मेरी खातर। हाँ, ये भी ले। जला ना दिए रे। ठीक। आरजू ए, ए आरजू। हाँ। ए, के करण लाग रही बेटी? हाँ बाबू, के हो गया? ए बेटी, पांच सात आदमी आ रहे हैं, पांच सात एक कूपी चाह की बनाना है। ए बस चूल्हा जला था, रोटी सेकूं थी, 5 से 10 मिनट बाद बना दूँ। ए, इतने तो बस चले जाएंगे बेटी, रोटी पाछे सेकी जांगी, पाछे पहुंच गई थारी रोटी। हाँ, मैं चाह कै कप बनाऊँ? पांच सात एक कप बना दे सेठ। हाँ, दी सी। ठीक, इबे। देखे, आदमी बैठे बैठक में, रोटी राटियां तार दे तवा, पाछे बणे जाएंगी। ठीक। पूरा रहेंगे, खा लेंगे रोटियां, के बता। आगे देख ले, रोटी सिक्की के? वो माँ सेकूं थी रोटी, बाबू न्यू बोले चार पांच कप चाय बना दे, एक बार चाय बनाई है, बस चाय दियो, 2 मिनट में सेक दूंगी। शर्म तो कोनी आंदी होगी तन्ने? माँ, वो बैठक में आदमी आ रहे हैं, बाबू न्यू बोले पहले रोटी बना दे, चाय बना दे भाई, फिर रोटी खा लेंगे। पहले मना कही थी तेरे बाबू ने? आपने। फिर? फिर माँ, बाहर आदमी आ रहे थे, बाबू की तो बेइज्जती हो यार। तन्ने न्यू ना बेरा कि मन्ने गुस्सा आ गया तो मैं के कर सकूं हूँ? जब मेरा कालजा कटण लाग रहा है तो पहले चाह क्यों बनाई? दो चूल्हे सैं, अधर दीदा रह, तेरा काम की नीत है कोनी तेरी। एक पै तवा चढ़ा लेंदी, एक पै चाह चढ़ रही थी। माँ, चाह थोड़ी ना थी, अगर रोटियां में ध्यान देती तो चाय लिकड़ जाती, और अगर चाह में ध्यान ना देती तो के बेरा किसी बनती। और इब भी चाह ठंडी होण लाग रही। मेरा जी तो ऐसा करे है, या सारी चाह तेरे ऊपर उड़ेल दूं, पर के करूं, टिंगर का घर बस रहा है। लिकड़ जा मेरी आख्या आगे तै। और तावली आके रोटी पो दे, ना खाल तार ल्यूं उल्टे वाले। हाँ। मेरा कोनी कड़ा ध्यान रहे है, चूल्हे में कड़ा ध्यान रहा था इसका। पीर तै कौन आ गया, कौन गया, इसकी माँ का फोन आ गया, यो खाया, यो पिया है, यो पहरया है, यो ओढ़या है, सासू न्यू बोली, सुसरा न्यू बोल्या। कितनी गर्मी पड़न लाग रही है। सुनीता, अरे यो छोरा कौन है? इस छोरे गेल्या के करे है? जाके इससे पूछ लूं, के सवाल जवाब करूं, हाँ, घर ने जाके बता दूं। काकी। के काम है? वो मन्ने थारे तै एक बात बतानी थी। पीसे तो मांग ना लिए। पीसे की कोई बात कोनी। हूँ भी तम रुपये मांगण आया करो, और किमे काम ए कोनी। काकी, मन्ने सुनीता किसी छोरे धोरे खड़ी देखी थी, कंधा पै टेक रही थी। फिर बोलिए, फिर बोलिए। सच्ची में यही बात है काकी। अच्छा, यही बात है, यही बात है। क्या हो गया? क्या कर दिया माँ इसने? ये देख के कहने लग रही है। न्यू कह बोल्या, मन्ने सुनीता किते छोरे धोरे खड़ी देखी। खो बहादुर है। ए, मेंटल है। तेरा दिमाग ठिकाणा है के? बेबे, मैं देख तेरा मुंह ना तोड़ दूंगी। खुद इसी गंदी है, जब दूसरे ने गंदी समझा है। मैं देख के आई हूँ तने। तू खुद खड़ी होती होगी छोरा धोरे, जब इतना दिखा है छोरा धोरे, छोरे छोरे दिखत ना। खबरदार सै, जे मेरी छोरी के बारे में किमे कह दिया तो आंख्यां में का जी काढ़ ल्यूंगी। ये तो शुक्र मेरी माँ मानती कोना, नहीं तो सांझ परी घर तै कढवा दो थम दोनों माँ बेटी मने। हाँ तो क्यों मानेगी तेरी माँ? तेरी माँ तो वो खिलौना है जिसकी चाबी थारे हाथ में है। ज्यूकर बोलोगे ना, न्यू नाचेगी। हाँ तो तू ले ले ताली कुंजी सारी, तू चला ले ज्यूकर चलावे। बेबे, मन्ने ना तालियां की जरूरत ना कुंजियां की। म्हारे घर की तीन पांच करण की जरूरत सै थमने माँ बेटियां ने। जब हम थमने किमे समझदे कोनी, फिर क्या हाथ राव पंचायत लेगे? जय तो तावा है ये, इनका सुहाण कोन्या। आग तो यही लाग रही ना। तेरी माँ ने संभाल ले, डाकण ये सब क्यां ने खागी। पर अरे अगर इसतै ना तन्ने भी खा जाएगी। ना, इसकी माँ तो तेरे पीछे लाग रही है और इसकी बेटी मेरे पीछे लाग गई बे। गलती होगी माँ, जो मन्ने आड़ै आके बता दी। मैं ना बताती तो सही रहती। क्या बता? बात बोलने लग रही माँ, देख ले। क्या बताती? तन्ने मेरी वजह तै और सुनना पड़ गया। मेरे सुनन तै ना सुनन तै कोई फर्क ना पड़ता, पर रोया उसके आगे करे जो उसकी अहमियत समझे। ए, हमने कोनी समझनी अहमियत, तू अपना घर संभाल ले, म्हारे पाछे लागण की जरूरत ना है। हाँ, इसने खुद का घर कोनी संभालना आवे, ना खुद की बेटी संभालनी आवे। अगर आज बात खुल गई है तो इसके भी काले चिट्ठे बता दूं के? ए, कित कित धक्के खाती हांडै है या? बताए दे फिर, इनकी भी आँख खुले चरड़ देसी। हिम्मत है के सुनन की? है के हिम्मत, बता दूं ना? या खुद छोरां धोरै खड़ी होती हांडै है, छोरां तै बात करै है या, और बैठे छोरां के बीच में है। बात सुन। झूठ बोलूं मैं? मैं न्यू कहूँ, बात सुन, गरीब हाँ, पर मेरी बेटी पे इल्जाम ए, गरीब के साथ साथ घटिया भी तेरी बेटी भाज जाएगी किसे दिन या। हाँ, मेरे संस्कार हैं, देख लूंगी, भाज जाएगी। संस्कार गलियां में गुड़ते हांडेंगे, दिखा दूंगी मैं। चाल, तेरे संस्कार है। आई संस्कार वाली। डाकण, जेठ ने तो खाएगी, इसने और बजा दे, पैंडा छूटेगा, एक लीकर खाइए। भाज जाएगी माँ, इस तै कहण की कोई जरूरत कोना। के बेरा मजदूरी पे सारा बेरा हमने। देख लिया, के आई पंचायतन दोनों माँ बेटी। देख लिए ना माँ इनकी हरकत है। और तन्ने लगे के अक तेरी बेटी इसे गलत काम कर सकै है? ए भोंकण दे, मैं के इस तरह की मानू हूँ, 300 हांडै इस बरगी, अखबार देण आओ तो भी ना बड़न दूं। कोई जरूरत कोनी तन्ने डरण की किसे तै। मैं क्यों डरूंगी माँ? मैंने तो कोई कसूर थोड़ी ना कर राख्या जो मैं डरूंगी। कोई गलती कर राखी है? या तो शुक्र है तन्ने मानी कोनी इनकी बात, नहीं तो इब छितवा जाती है। वो चूरमा चूरवा रखा तेरी भाभी पे, खा ले। चूरमा, भूख और मार दी ना। तो खा ले, तड़के लिकड़ के गई थी, के बेरा किमे खाया सै के ना खाया सै। यार, इस तरह तै ना डरया कर, ना गिल्ला मान्या कर इस तरह आंगा। जुत्ती का बराबर भी कोनी समझां। क्यां तै भूंडा मुंह कर रही है? तेरे तै हजार बै कह रखी है ना बेटी, इनके पचोले में ना पड़या कर, ना पड़या कर। ये कवारी के बालक जणवा दे, समझ गई? मन्ने बेरा है इनका, मैं बोलती क्यां तै कोन्या, मेरा बोलण का ब्योंत कोन्या। माँ, मैं सही कह रही हूँ, वह सच में खड़ी थी। हाँ, खड़ी पाओगी, मन्ने भी बेरा है इस बात का, पर वो ये माँ बेटी बात ऊपर कोनी आण दे बेटी, और ना इसकी माँ सुनकर राजी। अपनी बेटी के गड़बड़ करे है, कित जा है, कित ना जानती, उसने कोई मतलब कोन्या। जो न्यू कहा करे ना, जो सारी हाण दूसरे पे हुक्म चलाना जाणे है ना, वा झुकना ना जानती। इसने न्यू शर्म ना आती, अक कल ने तेरी बेटी तीन पाँच करगी, तो इज्जत किसकी जाएगी? और तू टेंशन ना ले, आज पाछे है ना, चाहे इनकी कुएं में पड़ो, झेरे में लिकड़ो, और किम्मे करो, तन्ने कुछ कहण की जरूरत नहीं, अपनी जुबान बंद रखिए। वो नहीं कहूंगी। हाँ। पर तन्ने तो मेरे पे भरोसा है ना? अरे मन्ने तो भरोसा है, दुनिया चीख चीख के कहेगी जे भरोसा मन्ने। मन्ने न्यू बेरा है कि मेरी बेटी ने न्यू बेरा है, उसकी माँ किस तरियां दिन काट रही है। मन्ने भरोसा है, अक तू सारी जिंदगी इसा काम ना कर सकती। चिंता ना कर, मेरी ओड़ तै नौ हाथ की सोड़ में सो, सिर्फ अपनी पढ़ाई पे ध्यान रख्या कर। मन्ने और तीन पांच बात ना चाहिए तेरे तै, ठीक सै? जा, रोटी खा ले। सीधी आई है, उनका बाजी है, जणो तो इसकी सुन लेंगे। वो देख के भी राजी कोन्या। अरे टी शर्ट ना काढ़िए और टाका ला दूंगी इसका, बड़ी भीड़ी हो जाएगी। ना, सही है, न्यूए गर्मी ना लागे। बोली ये है। आऊँ हूँ मैं 10 एक मिनट में। ओ बटोड़ा धरा है उनका। बड़का कसुता काम हो रहा है, जिद्दे स्क्रैच मार जा है, बोली का के मतलब सै? चोबे ले आऊँ है, मार दे स्क्रैच। इतनी महंगी गाड़ी सै, रुपये घणे लाग सै। भाई। हाँ तमन्ना, बोल। के हो गया? मुंह क्यों लटका रही थी बे? मुंह तो न्यू लटका रही हूँ, बेरा ना तू भी मेरी बात सुनेगा कि ना। मैं गई थी काकी धोरे, पर उनने उल्टा मेरे ते ही जलील कर दिया। बेबे, आराम तै, शांति तै बता, के बात सै? और जलील कर दिया, उनका दिमाग खराब सै। वो अपनी सुनीता पे थोड़ा ध्यान दो, वा गलत चाल रही है। सुनीता? तन्ने देखी थी किते? मन्ने देखी थी, जब मैं कहूँ, मैं घरां भी गई थी बताण, पर उनने मेरी एक ना सुनी, उल्टा मेरे पे इल्जाम लगा दिया। तो मैं न्यू कहूँ, काल ने ऊंच नीच होवे या किमे और बात हो, उससे पहला तो अपनी ने संभाल ले तो सही है। तो बेबे, तू डरे ना, मैं तन्ने खा थोड़ी सूं, ना तन्ने धमकाऊं। तन्ने बताई है तो अच्छा खातर बताई है, घर का समझ के बताई है। इब आगे भी तन्ने किते गलत दिखा है, किसे छोरा की गेली दिखा है, मेरे धोरे पर फोन कर दिए, मैं आ जाऊंगा। अपना आप संभाल लूंगा, ठीक सै? ठीक है भाई, बता दिया करूंगी। ठीक सै। मैं तो इब्बे डरती डरती आई थी, माँ नू बोली किसे तै किमे ना कहिए, मखा तू भी छोह म्ह होगा। मैं कोन छोह म्ह हूँ, जा कर ले काम, बाहणा ना हांड्या कर। कपड़े बदल ले, दूसरे पहर ले, सूट साट पहर लिया कर बावली, देखो दुखी हो रही हूँ मैं। ठीक है भाई। बाबू तै बात करनी पड़ेगी। या टींगरी नाक कटवावैगी म्हारी, सांग बना राख्या सै। या छोरी ठीक सै इसतै तो। अरे बाखड़ा जामण लग गया प्लाट में। बाबू! अरे के है दीपक? बाबू! हाँ। छोड़ दे ना, खड़े हो ले पहला। छोड़ दे ना। पाड़ दियो, कांडे से होंगे, बड्डे होंगे जिदे। लक्खी मार जगह के ना रो, ठीक सै ना? कल्टीवेटर में वो क्या है, रोटावेटर मार देगा मैं, हो जा साफ। रोटावेटर मार देगा। क्या हो गया? किस तरह सांसी भर रहा है? थारे टाबर है ना, घर तै बाहर पांटे करण लागे हैं। अब पां पा कोन्या, गलते चालण लागे सैं। टाबर घर तै बाहर ना पां टेकण लागे हैं? अरे के कहण लाग रहा तू? अड़ै बैठ, मन्नै बता। बाबू, बैठण का टाइम कोन्या। अरे किमे बात भी होगी? सुनीता गलत चाल रही है, किसे छोरा तै बात करे सै वा, अपनी तमन्ना ने देखी थी वा। अर ले भाई, इस आदमी ने देख ली अर इस ताईं बता दी। बाबू। तेरे ताईं कह थी वा? वा छोरी अपनी सै, किसे दूसरे की कोन्या, अर उन्नै बताई है तो सच्ची बात बताई है। उसने तेरे ताईं या बात कही तेरी भाण के बारे में, उसकी थोबड़ी पे कोन मार सका था? बाबू, वो अपने सै, और उन्नै बताई है तो ठीक बात बताई होगी, कोई गलत बात ना बताई। मान लेगा तो ठीक रहेगा बाबू, ना घर का नाश हो लिया है। एक बात बताऊं, पहली बात तो माणस खाणे हो ना, वह अपने नहीं होंदे। और रही घर के नाश की बात, वो तो तू सिखा दिया, इब तेरे हाथ तै करवा देंगे अपना, उनका तो हो ही रहा है। ना तो उन्नै मैं सिखाया, उनने बस खाली एक बात बताई सै, और चाची ने बताई, तमन्ना ने बताई है। वा छोरी कदे भी बुरा कोन सोचा अपना, ठीक सै? वा अच्छा भी ना सोचदी, वा तो तेरी माँ कर मेरे न्यू स्यामी हो ले है। स्यामी हो ले है, कोई जायज बात पे, क्यों आप ही उल्टे काम सदा करते आए उन खातर। अरे वा खुद गलत चाल दी होगी, अर म्हारा सुनीता ने देख ली होगी, वा सुनीता ने बदनाम करने का चक्कर में होगी। बाबू, थम तो बस उल्टी लेके उन पर पड़ जाओ, खुद भी सोच लो, खुद का दिमाग भी यूज कर लो कि मैं बात चाल ली होगी, उससे तो बात बड़ी होगी। माँ बाप तै बालक छानी कोनी रहंदा। सुन गी, जद ताईं है ना, मैं अपना आँखी नहीं देख लियो और कानी नहीं सुन लियो ना, इतना विश्वास नहीं करया करता। बाबू, कान्नी भी सुनेगा और आँखें भी देखेगा, थोड़ा घर पर ध्यान देगा ना जिद। रोटी खा ली तने? मैंने तो खा रखी रोटी। जा आराम कर ले, अपना मगा चलाई। ठीक सै, बाबू ने मत सिखा। वा बतावैगी, जिद म्हारा घर संभलेगा, म्हारी छोरी चाल लगी, वा बतावैगी डाले। गया बीत्या की गई बीती बात। बता किस छोरा सिखाया है, हैं? जब तक मेरी छोरी मेरे तै ना कह दे, ना मान ले, इतना मैं उन पर विश्वास कर लूं? अपने बालकां तै वो करूंगा के मैं लांछन लाऊंगा? घरां चला जाइए सीधा, इसे एज में पटण की जरूरत ना सै। ले, अभी ले रखे बेटे उरे। ये ले रखे हैं बाबू? हाँ, ये 40 किल्ले हैं। फिर मैं पैदा हो जा है बाबू? हाँ। ये बुजुर्ग लेडीज कौन है? या भाई देखो रे सही की। ओ बाबू, गाड़ी नीचे। हाँ? अरे, यो के हो गया? माँ जी। तौला। बाबू, मटका फूट गया। माँ जी। के बात जी? लग गई तो नहीं तारे? हैं? नू किस तरह पड़ गए? बासण तो फूट जाण दो, आप ठीक हो गए? बासण की तो कोई बात कोनी, तारे तो किते कोनी लागी ना। खड़े हो माँ जी, खड़े हो आप। होए, चल, पहले तो डॉक्टर के दिखा देंगे। बाबू। और फिर मेरा बासण फूट गया। बासण और दुआ देंगे, कोई बात कोनी, बासण तो और आ जाएगा। तम गाड़ी में बैठो बाबू, पहले नगर ना छोड़ो। ना, ना, ना। देखियो, लाग भी राखे, गुट्ठा का लागी, लागे मन तो। दूजण लाग रहे हैं। आ जाओ, आ जाओ। मेरा बासण फूट गया। बासण ने पड़ा रहने दो। माँ जी, आपका तो बुखार बहुत तेज हो रहा है। हाँ, ठीक है। ताती बळन लाग रही है। बेटा, गाड़ी में बैठा। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। कोई बात कोनी जी। छोड़ देंगे हमें आपने। किते चक्कर चक्कर आके पड़ गिर के हमें और हो गया तो बिघन हो जाएगा। मेरे कपड़े गंदे हो रहे हैं। कोई बात कोनी, साफ हो जाएगा, बैठ जाओ आप। बैठ जाओ। बैठा, बेटा। बैठ जाओ माँ जी। आराम तै बैठ जियो। हाँ, कोई बात कोनी, घबराण की कोई बात कोनी। बाबू, बैठो। हाँ, चल बेटा। रास्ता बूझियो इनते। हाँ, घर का रास्ता बताओ कितना है? हाँ? सीधे चाल के मुड़ना है। बेटा, सीधा चाल के निन्ने मुड़ जाइए। ठीक। न्यू चाणचक पड़ी किस तरह या? बाबू, चक्कर चक्कर आ गया, दिखा, बुखार तेज बहुत हो रहा है। हाँ। बस, यो ही घर है? हाँ, यो है। रोक ले, रोक ले, बंद कर दे। आ जाओ जी। ओहो। बाबू, उतरवाइयो। आ जा बेटा, आराम तै उतरियो। हाँ। आ जाओ। चल, आराम तै ले चल। ठीक सो ना? अरे, पां में लाग गई दिखै मन्नै तो। इनके तो लाग रही है। हैं? लाग रही है इनके तो। आ जाओ माँ जी, आ जाओ। कोई है के घर नै? आवाज दे लो। तमन्ना, ए तमन्ना। तमन्ना। आए बेटी, सै के कोई? आप बैठ जाओ, कोई बात कोनी। बैठ जाओ आप। आराम तै बैठ जाओ। कॉलेज में तो आई होगी। अरे। बाबू। हाँ। दवाई दुआ के लेणी थी पहले तो। तन्नै बताई तो थी, मैं डॉक्टर के ले चलां पहली। बुखार की गोली है म्हारे, बैठ जाओ तुम। वो दाव देख दे यार जी, किते लागे, ये आ गई। के हो गया माँ? बेटी। तेरे गालां में क्यूकर धस रही है तू सारी? या ना, पाणी ल्यावै थी अर राह में चक्कर आ गया अर पड़ गई। अर वो तो चोखा हम आवां थे, ठा लिया, इसके तो भाई बुखार भी हो रहा है। हाँ। किते लग गई तो ना ना? ठीक सै ना? बहुत बहुत धन्यवाद थारा। कोई बात कोनी बेटी, ये तो हमारा फर्ज था। First division? हाँ। क्या? माँ, जेबीटी के हैं ये। और फर्स्ट आई हूँ मैं। आप बैठो, मैं चाय बना के लेके आऊँ। ना बेटी, चाय पाणी तो हम पी के आए सां, बस कोई बात कोनी, इनका ध्यान रखियो। कोई बात ना, पाणी तो पी के ही चला जाइयो नू। बीमार ज्यादा हो रहे हैं जी, बुखार चढ़ रहा है इनका, दवाई दुआ दियो। हाँ, दुआ दूंगी मैं दवाई। और जी है ना, आप बीमार थे, क्यांतर जाओ थे पाणी नै, अपणा ध्यान रखो और घर नै रहो। और मैं नाट के गई थी, पर माँ जबरदस्ती चली गई। कोई बात ना, ये आगा तो कोनी जाण दूँ। देखो जी, आपकी आसंग नहीं थी तो आप पाणी लेण क्यों जाओ थे? घर में कोई और हो अर उसनै भेज द्या, अर आप तो दवाई पाणी लेके आराम करणा था। ना जी, म्हारे घर में तो बस मेरी बेटी है और मैं हूँ। इनका बाबू छोटी सी नै छोड़ के मर गया था। इसके ऊपर बस माँ का ए साया है। या कॉलेज में जा रही थी, जहाँ तो मैं पाणी नै चली गई थी। मेरे तो न्यू समझ में ना आ रही, सै कौन है? अर देख, माँ बेटी किसी घुटी बतलावैं हैं, अर आंगली ठावैं म्हारी छोरी की इज्जत पे। इसा का इसे आ करें। इब घरां तो मौका लागे कोनी, बाहर गाड़ियां में घूमे हैं, तन्नै के बेरा कोनी। इनने तो बढ़िया झंडा बांध दिया है। मैं तो बड़न ना देऊं। अरे, या गाड़ी में बैठी आंदी किसी ने देखी होगी तो के कहेंगे गाम के? देश देखै है, किसे की आंख बंद कोनी। पर मन्नै कोई कह देगा ना इसका बारा में, मैं तो फोड़ करूंगी सिर। हमने ना कहो भाई, अगलियां के मारो टक्कर जाके माँ बेटियां के। देख ले, माड़ी सी न्यू सोच दियो तो। दिखे है, मन्नै तो इसी लागे जणू रेलवे स्टेशन पर मंगते बैठे हों, कोई अन्ना दवाना दे जा। अरे ये दे के जांगे, फंड करण लाग रही। एक बताऊं, जे इन माँ बेटियां न्यू लक्षण रहे ना, तो इज्जत के मंगते हमने जरूर बना देंगे। इनका बेरा नहीं, इज्जत हमारा पल्ला रह नहीं गई। तो इज्जत की बाट देखे है, मैं तो न्यू बाट देखूं हूँ, कदी या छोरी झंडा बांध के जा, इस कर फिर या आवै उरै गुडलिए, और फिर मैं इसको दो धक्के और मारूं। इब जिक्र करके देख लिए, किधर मन्नै आग लगाणी सै। मामा फूफी में पाओगे? हाँ, इस तरह के रिश्तेदार घणे हो जाए। रिश्तेदार कित्ते हैं? देखे तन्नै कदे ये? आ जा, क्यों आँख पाड़ी? इस तरह का रिश्तेदार होया करे के? इस तरह का तो यार दिलदार होया करे, डिगले। जी तो ऐसा करे है, इनका माँ बेटियां का इनका आगे मारूं ना सपा। आ जा ना, अपना भी क्यों मुंह भुंडा करे है? फिर जी थारा कोई कमाणी है कोनी, तो फिर गुजारा किस तरह हो रहा है और इसने किस तरह पढ़ाण लाग रहे हो? वो मैं जाया करूँ ना दिहाड़ी पे, कोई घर घर बनता हो, रोड राड बनता हो, तो मैं उड़ा काम करवा दिया करूँ। 800 रुपये दे हैं दिहाड़ी के, उसमें इसका खर्चा पानी काढ दिया करूँ मैं अच्छी तरिया। हाँ। माँ जी, दुखी बहुत हो रहे हो तुम तो। उम्र भी कोनी इतनी कमाण की। कोई बात ना, मेरी बेटी पढ़ लिख के ना बड़ी अफसर बन जाओगी, फिर सुख हो जाओगा। चलो जी, बढ़िया सै, भगवान इसने कामयाब करे। बाकी नू है जी, थारी आसंग नहीं हो ना, इतना ना जाइयो मजदूरी पे। इतना आराम कर लियो। थोड़ा इनका ध्यान रखियो। ओ, चा तो बनाए दे। आराम हो जाए तो चले जाएं काम पर। हाँ, मैं बनाऊँ। ना, ना, ना बेटी। हमने थोड़ी जल्दी है। हाँ। ठीक। चा पाणी तो पी के आए हैं जी हम ही। मेहरबानी आपकी। कोई बात कोनी जी, आदमी आदमी के काम आया करै, बाकी आप अपना ध्यान रखियो। आजा बाबू। ठीक सै, चाल बेटा। बेटी, इतनी बड्डी गाड़ी है इनके धोरै, काली गाड़ी है। एक दिन अपने धोरै भी होगी। अर माँ, ये भले आदमी थे, देख, तन्ने घर तक छोड़ के गए हैं, अर कितनी चिंता करण लाग रहे थे ना। पीसे आले तो अपने भी हैं, पर ये तो बिल्कुल भी कदर ना करते अपनी। हाँ, सब एक से ना होते। सबका जी एक सा ना होता। कागज ठा, कागज। पाठक का मेरा। रुक जा। कितने नंबर आए तेरे? माँ, नंबर ना, फर्स्ट आई हूँ पूरी कॉलेज में। अच्छा। हाँ, मैं नू करूँ, तेल लियाऊँ हूँ, मालिश कर दूँगी तेरे पैर की। ना, मेरे तो एक है ना, वो की गोली दे दे बड़क की। माँ, गोली तो खत्म हो रही है। कोई बात ना, मैं भाभी पर तै लेके आऊँ हूँ। भाभी, काकी। हाँ, के हो गया? वो दर्द की गोली दे दो, माँ पड़ गई तो लग गई उसके। घणी तो नहीं लागी? नाटै है तो, बाकी लागी तो है ही, बूढ़ा शरीर है। हाँ, मैं ले आऊँ दवाई। अच्छा, नू बता, तेरा रिजल्ट आने वाला था ना आज, के रहा? क्लियर हो गया, फर्स्ट आई हूँ। फर्स्ट आई? ये तो फिर मुंह मीठा करवा, कुछ खुआ पिया। शाम नै हलवो बनावांगे, मीठा मुंह करवा देंगे। पक्का करवा दिए, ठीक है। फिर इतनी उदास क्यां तै हो रही है? वो माँ पड़ गई ना जाके, आप गोली ला दो जल्दी सी। मैं समझूं हूँ कि इतनी चोट लाग रही है ताई कै, तो बेबे परेशानी तो हो ही रही होगी। बाकी तू ना टेंशन ना लेवे। देख, अगर तन्ने किसी भी चीज़ की ज़रूरत हो ना, रुपया धेली या फिर ऊँ मदद चाहिए रोटी टुक्का बनाने में, तो हम तेरे गैल ही खड़े हाँ, ठीक है? बस एक आवाज़ दे दिए तू। और सुन, तेरी काकी आगे जिक्रा ना कर दिए कि मन्ने तेरे तै इतनी बड़ी बड़ी बात कही है। ना, ना, काकी तै तो बोलण की हिम्मत ही कोनी मेरी। एक बोलूंगी, 10 पकड़ाओगी। कोई बात ना, स्वभाव के देख लेगी तो। हाँ, मैं ले आई, गोली ले आई। ले, दवाई मंगाई तने, दवाई लिया आया था। और क्या कहा थी? और आन दे इसने, के कहती कि मैं कोनी कहूँ थी, मैंने कहूँ थी, तमन्ना आई थी, अर ताई पड़ गई, उसके चोट लागी घणी है। न्यू क्यूकर? बेरा कोन्या, मन्ने इतनी ना पूछी। अर तेरे तै कितनी बार कह रखी है, उन तै बात ना करे, फिर माँ सो मारूंगी तेरे बिन काम ने। वो फर्स्ट आई है अगली, पूछूं ना उसते। थारी भाणत किमे करणा धरणा कोन्या, बस रपिये ले है और गुलछर्रे उड़ाया हुआ है। वा छोरी नू देखो ना, एक तो रपिया कोनी, बोदा घर सै यार, पढ़ाई में इतनी तेज सै, भगवान उसकी सुन ले तो बहुत बढ़िया। पहली बात तो या, ये चीज आराम तै बता सके है, चिंगण का कौन सा मतलब था यो तेरा? क्यों? थम सारे चिंगर सको, थम सारे ने टेंडर ले रखा है के सारे अनछो मान का? मतलब मेरे गुस्सा ना उठ सकता? नू तो गुस्सा उठेगा, जब तू उल्टी बात करेगी तो कहनी तो पड़ेगी तेरे तै। अर तै गुस्सा ठाण लगी आजकल, देख। हाँ तो सही कहूँ ना, अरे अगर कोई बालक पास होवे, नौकरी लागे, तो उसने शाबाशी दिया करे, थारी तरिया ना। अरे मैं क्यों डरूं थारी माँ तै, नू बताओ, मैं थारा किमे लेके शाबाशी हम अपना आप दे देंगे, ठीक सै, म्हारा टाबर सै, तन्ने कहने की कोई जरूरत कोन्या। अर सुनीता कुकर चाले, वा कुकर चाले, वो म्हारा काम सै। थारा किम्मे काम कोनी, थम आओ हो, पप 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 करो हो और लिकड़ जाओ हो, किमे ढंग का काम करो भी हो? अरे तै के करण लागी बे? हैं? तै रोला काम करण लागी? करूंगी, इस घर में रहूं, नजर राखूं सब पे, तो बात बेरा नजर रखे है, और तो किमे करे कोनी, पकड़ी ले। आई थी आज दवाई। ल्या के दिया दवाई, तो 1000 की दवाई ला दे और सारे कुणबे ने दूध में दे के मार देंदी। सारे सत्यानाशी मेरे पल्ले पड़ गए। पूरा ही सुना था। बाबू, बाबू। अमित। के बात, किसी चिंता में हो रहा है? चिंता तो बेटा, न्यू सोचण लाग रहा था मैं। के सोचा बाबू जी, मन्ने बता दे। बेटा, तेरे ते बताण की बात सै, तेरे याद सै, उस दिन वा बुड्ढी मिली थी, पड़ गई थी वा घड़ा लेके, अर वा छोरी। हाँ बाबू, याद है मेरे, वो गाड़ी का आगे आके पड़ गई थी, वाए ना माँ जी? हाँ, वाए, अर उसके एक छोरी थी, वा भी याद सै? हाँ, याद है। तो बेटा, मैं यह सोचण लाग रहा था, अक देख, खूब तो पढ़ी लिखी सै वा, अर संस्कारी बालक सै, अर उसकी माँ भी है ना, भोली सी लगी मन्ने। अर बेचारे ब्योंत सै गरीब। गरीब है बाबू वे, है ना? हाँ, तो मैं मुश्किल तै घर का काम चला रहे हैं, मेरे तो समझ में ना आता, चलाऊ कर रहे हैं। समझ तो बेटा मेरै आ रही सै। देख, न्यू कहा करैं धर्म का धर्म और कर्म का कर्म। इसा काम करां अक उनकी मदद भी हो जा और अपना काम भी सही हो जा। बाबू, के कहना चाहो तुम? साफ साफ बताओ ना, मेरे समझ में ना आ रहा कुछ भी। बेटा, मैं न्यू कहना चाहूँ सूं, उस छोरी का ब्याह तेरे सेती कर दूँ तो किसा रहे? बाबू, देख लो, तम करोगे, वो गलत थोड़ी करोगे। बेटा, तेरी हाँ जरूरी सै। क्यों? तन्नै उसके सेती जिंदगी बिताणी सै, तो तेरे तै बूझणा पहले, पाछै तो भाई मैं बात कर ए ल्यूँगा उठै, इब तेरी हाँ सै अक नी, वा बता। कोई ना बाबू, तम ना कर दी तो मेरी भी हाँ ए है, मैं थोड़ी नाटूंगा, थारे तै ऊपर थोड़ी होऊंगा मैं। बेटा, न्यू देख, बालक भी सुथरा है, संस्कारी भी है, पढ़्या लिख्या भी सै, सारे गुण सै, अर उठै अपने किल्ले सै। हाँ तो बाबू, न्यू तो सही हो जाएगा, आणा जाणा बण्या रहेगा अपना, उड़ै अपने किल्ले भी संभाल भी लेंगे। अरे बेटा, इस बहाने है ना उनकी मदद भी हो जाएगी। क्यों? देख, आपने देख्या था ना, कितने दुख पाण लाग रहे सै। अरे, वा बूढ़ी लुगाई होके नै मजदूरी पै जाण लाग रही सै, आसंग नहीं हो तो भी काम करणा पड़ै सै। बाबू, करें के, घर गुजारा करणा पड़ेगा, कोई है तो कोनी करणिया उनका। अरे बेटा, माणस की माणस दवाई होया करै सै, जब आप उसका सहारा ला देंगे तो अपना तो कुछ फर्क कोनी पड़ना, उनकी बेचारे की मदद हो जाएगी। बाबू, देख लो, कोई दिक्कत कोनी मन्नै तो, किम्मे कर लो चाहे। बस बेटा, तेरी हाँ की जरूरत थी, ठीक सै ना? या चिंता थी बाबू बस। और या चिंता थोड़ी सै के? के बाबू, पहला बात कर ल्यो तम। बेटा, न्यू सै, देख, आजकल के बालक सैं भाई, मैं पसंद कर ल्यूँ उठै, तेरा रिश्ते की बात भी कर ल्यूँ, तड़कै तू ए नाट जा, अक बाबू मैं तो पसंद कोनी, फलाणा कोनी, और कोई बात बता दे, तो बेटा इस तै न्यू है, राड़ तै बाड़ भली। किसी बात पहली राह क्लियर कर ले अपना। नहीं, किसी बात करो आप, आज तक आपकी बात मोड़ी है मन्नै? अरे बेटा, न्यू तो विश्वास सै मन्नै तेरे पै, फिर भी सलाह लेणी जरूरी हो सै। क्यों, बालक जब बाप के बराबर हो जाए है ना, तो बेटा कोनी रहंदा, एक दोस्त बण जाए सै। तो न्यू सोच ले, तै मैं दोस्त ए सां, तो आप ही बात कर सकां हां, इसलिए तेरे तै पूछणा जरूरी था। बाबू, किसी बात करो हो, चाहे दोस्त कह लो, कुछ भी कह लो, आखिर में हो तो आप मेरे बाप। अरे बेटा, न्यू है, आप ही पढ़े लिखे सां, हैं, नहीं तो कई तो के सै भाई, जमींदार सैं और सैं, जो पढ़े लिखे नहीं, वो न्यू सोचैं, वो शर्माई जा, आपस में बात कोनी करैं, पाछै काम बिगड़ जा, वो सुथरा कोनी लागै। ना, वो आप इसा काम ना करां। हाँ। बाबू, ठीक है तो, हैं? मैं जाके आऊँ बाजार कानी। हाँ, ठीक सै बेटा। अच्छा, मेरे खातर के कर सको फिर? रहने दो, कल मैं एक चॉकलेट ले आई हूँ बस। ठीक है फिर। हाँ, तो जितना प्यार थम करो ना मेरे तै, उतना ही प्यार मैं भी करूँगी, कदे न्यू सोचते हो। और रही बात बात करण की, तो थमनै न्यू बेरा है कि यार इस घर में मेरी भाभी भी है और वा मेरे पर पूरी पूरी नज़र राखै है। उसकै आगै बात ना कर सकती मैं। मेरी माँ कुछ ना कहती, ना मेरा बाबू कुछ कहता। वो एक शैतान है जो म्हारे घर में घूमता रहवै सारा दिन। हाँ, मैं इतनी भड़क ना लिया करूँ। ब्याह की बात पहले थम करो घर में जाके ना। कल वाला छोरा रुपये ले गया था, दे गया? रुपये तो दे गया, ब्याज तो कोनी दे गया। खड़े हो तावली, अर चलो दोनों जणे। के हो गया? हो गया? तमन्ना पै आंगली ठाओ थे ना, तमन्ना नै गंदी बताओ थे उस दिन। आज आंखें दिखाऊंगी और कानें सुनाऊंगी। मेरे गैल्या चलो। इब के कर दिया तमन्ना नै? तमन्ना नै नहीं, सुनीता नै। थारी सच्चाई की तो मूर्ति नै। तू चुप रह। चलो। चुप कोनी रहूं, आज बताऊंगी, आओ। चल फिर। ए, कित के हो रहा है? चाल ले। चल ठीक है। ठीक है। चल ठीक है, मैं शाम में करूँ फिर बात। ठीक है। अच्छा, बाय। फोन चेक करो एक बार। के करण लाग रही है? हैं? हैं? बाबू, के करणा, बैठी तो हूँ। मन्नै दे फोन। हाय, तू तो उस दिन छोरी में न्यारे विचार काढै थी, अर तू खुद ए चोर है। के कहूँ इब इसनै? अर बुद्धि तो मेरी भ्रष्ट होगी। उस दिन दीपक बतावै था, अक बाबू तमन्ना न्यू न्यू बतावै सै, पर मन्नै विश्वास कोनी करया। अपनी मन्नै सदा झूठ बोली बाबू, या मेरे पै 2000 रुपये मांगती, अर थारा बेटा का गनु कदी भाई 500 तो मांगे हैं, देंदी कोनी। ले आरजू, फूक दे इसके फोन नै, अर देख इसमें के के सै। वो मेरे दोस्त का फोन था बाप। दोस्त का ना? अच्छा? देख के तू तो लाइफ लाइन दोस्त का फोन लिखण लग गया। नू बता र, मैं सुन के गई हूँ कि कदी तेरे ते प्यार करूँ हूँ, तेरे गैल बात करूंगी रहूंगी। हाँ, तो प्यार करना गुनाह है के? ए। बाबू आगे भी शर्म कोनी तेरे। प्यार करना गुनाह कोनी, तो इज्जत के दाग लगाना भी गुनाह कोनी। के मसल दे काले हाथ इसके तेरे। तमन्ना फर्स्ट आई है, फर्स्ट। और तू क्यां में फर्स्ट आई है? इनमें, इन चोचला में। फर्स्ट आ गया हमारी इज्जत ना खराब करने में। बाबू, मन्ने कौन सी इज्जत खराब कर दी? या, इज्जत के झंडे बांध दी। न्यू लिख के देवां के, कौन सी इज्जत खराब कर दी, हैं? जिसने हम जिंदगी भर न्यू कोसते आए हाँ, उनका तो ऊपरा न मुंह हो गया और हमारी नीची नाड़ कर दी। मैं तो न्यू कहूँ, इसने ले जाके भीतर और इसका बिजली का तार ला दे, मर जाएगी। ठीक सै, क्यों लोगां ने सुनाओ हो? चल भीतर, तन्ने मैं समझाऊंगी। समझाऊं, समझाऊं नहीं कि इसका पांच सात धर भी दिए, मर ले वे। सारे साचे कर दिए इसने, अर मन्ने सब झूठे कर राखे थे बेटी के हेज में। तमन्ना, ए तमन्ना, चश्मा चढ़ जाएगा, इतनी ना पढ़े। कोई बात ना माँ, कामयाबी खातर तो चश्मा भी मंजूर है मने। न्यू कहूँ थी मैं। हाँ। वो बिजली आले ने कह के आवे ने। के कह के आऊं? राम राम जी। राम राम। आप आड़े? राम राम भाई। हाँ, बस ये काम आए थे। आ जाओ। बैठो। कोई ना, बैठ, बैठ जा बेटा। बैठिए, बैठ जाओ, आप बैठ जाओ। ले लो, आप ले लो कुर्सी। पूरा आ जा बेटा। अच्छा, कोई बात, आप भी बैठो जी। वो ठीक सै न तबीयत तो थारी भी? हाँ, तबीयत ठीक है। हाँ, कोई गलती होगी? ना जी, कोई गलती कोनी हो रही थारे तै। हम तो थारे तै एक जरूरी बात करण आए सां जी। आप कहंदे हो ना, तो आपकी बेटी का हाथ मेरे बेटे खातर मांगण आया। बनाओ। मेरी बेटी का हाथ? हाँ जी, कोई एतराज हो तो बता दियो जी। एतराज तो जी, म्हारी इतनी हैसियत कोन्या, हम आपके छोरे गेल अपनी छोरी का रिश्ता, मैं तो कोई अपने किस्सा घर बार देखूंगी, जित मन्ने ले दे ना करनी पड़े। इतने बड़े खानदान में मैं बेटी ने कोन्या दूं जी। ना जी, एक तो हाथ ना जोड़ो, और दूसरी बात, हैसियत की कोई बात कोनी होंदी जी। आप भी इंसान सो, हम भी इंसान सां। अरे, पीसे की कोई बात कोनी जी, भगवान की दया तै सब क्यां की मौज सै। हमने तो थारी लड़की है ना जी, एक तो पढ़ी लिखी है, सुंदर है और संस्कार है, बस या चीज देखी सै। एक आप सो, बहुत शरीफ सो। ये मन्ने सारी जिंदगी है ना, मेरी बेटी तै कमाया है, और मेरी बेटी ने मेरी हर एक बात मानी है, तो यो फैसला ना मैं अपनी बेटी तै बूझ के करूंगी जी। हाँ, कोई बात कोनी जी, मैं भी मेरे बेटे तै बूझी थी, आप भी पूछ लो। ये रिश्ते की कहूँ है। हाँ बेटी, शर्माण की कोई बात कोनी, जो भी बात हो ना, वा इब्बे बता दियो स्पष्ट। जै याए बात सै तो बात इसी है, थारी हैसियत और म्हारी हैसियत में बहुत घणा फर्क है। थम पीसे आले आदमी हो, अर हम दिन के दिन कमावां हाँ अर पेट भरां हाँ, गुजारा ही करण लाग रहे हाँ। बेटी, रुपया का तो कोई बात ए कोनी, भगवान ने सब किमे दे राख्या सै। हमने तो एक सुशील संस्कार है, बहू चाहिए है, वो सारे गुण बेटी तेरे में सै। अर म्हारे तो जी, थारे तै मिले थे ना, उसे दिन नू हो गए थे, अगर रिश्ता करूँ तो इस घर में करूँ। अंकल, एक बात और है, मेरी माँ ने बहुत मेहनत कर कर, मजदूरी करके मैं पढ़ाई लिखाई हूँ, अर मैं इसकी मेहनत ने नू जाया ना जाण दूँ। मैं कामयाब होणा चाहूँ हूँ, आगे पढ़ना चाहूँ हूँ, नौकरी लागना चाहूँ हूँ। जै थमने यो सब मंजूर हो तो रिश्ता मन्ने मंजूर है, नहीं तो फिर राम राम। ना बेटी, हमने सारी बात मंजूर है। तू जितना पढ़ना चाहवे, कुछ भी करना चाहो ना, कोई मना ही कोनी, ठीक है ना? आप बताओ जी। ठीक है, मेरी बेटी राजी है। ठीक सै जी। पर मैं तो नू आस करके इसा ना आया था। करियो, अक कदे गरीब समझ के, और ये आप इतनी बड़ी बड़ी बात करो हो, और फिर मेरी बेटी दुखी हो, यो मैं बर्दाश्त नहीं कर पाऊंगी। ना माँ जी, टेंशन ना लो आप, पढ़ लेंगे, लिख लेंगे, कोई बात कोनी, काम तो खुद का ही आणा है। और देखो जी, इंसानियत हो है, इंसानियत होनी चाहिए, एक दूसरे काम आना चाहिए। हम नू सोचां हाँ, अक थारी बेटी सुख पावे, तम भी दुख नहीं पाओ। अरे, एक काम और करियो जी, अपने घर में चाहे तम किसा ए ब्याह कर लियो, मेरे बारणे पाछे आदमी ल्याइयो, मैं घणा का नहीं कर पाऊंगी। पाँच कोनी जी, हम ही दोनों आ जावांगे, आज न चुन्नी उढ़ा के ले जावांगे, आपका पेट का पाणी भी कोनी हालण द्यां। ठीक। ठीक सै ना जी? हमने रिश्ता मंजूर है। के करया है यो? हैं? शर्म ना आई तन्नै? क्यों मेरी नाक कटवाण पर तुल रही है? के के सुणी है? वा मेरा आगे बोल कोन सकदी, तेरी वजह तै ही। अम्मा, ऑर्डर बद बद के बात करे थी। कौन सा हमने गुनाह कर दिया? प्यार करना भी गलत है के? अर माँ, उस छोरे गेल्या मेरा ब्याह ना होया ना, तो देख लिए, चाहे मैं मर जाऊंगी। हाँ, तावळ कर, मर जाण की देर लागे है, पर नू करिए, एक गोली मन्ने भी दे जिए, मैं भी मर जाऊंगी। क्यों, तेरे बिना मेरे पे जिया तो जा कोनी। बिना काम के तन्ने उल्टे खूंटे ठोके, आज तेरी वजह तै उसकी बड़ाई सुनी है। और तू न्यू को बोले, मेरा ब्याह नहीं होया तो। और किमे काम रह रहा बाकी? सारी गलती मेरी है, तेरी बहू की कोन्या। ए बिघन की जड़ है ना, भाभी है। 24 घंटा मेरे पर नजर रखेगी, अपने काम तै काम ना रखती। क्या जरूरत पड़ी है उसने? रोवे क्यों है? मन्ने न्यू कोनी कही अक तू टसवे मारण लाग तो जी। तू भी मन्ने ही सुनाण लाग रही है, उसने तो ना कही इतने। और कौन सा कुआं में पड़ूं मैं? उसने तो मैं आप देख लूंगी, उसका इलाज बांध दूंगी, पर तू चुप रह। जो कहेगी ना, वो मैं कर दूंगी, पर तन्ने जुकर मैं कहूंगी, न्यू रहना पड़ेगा। सोच लिए, न्यू रह गई ना इन लखणे, तो तेरा बाबू मन्ने भी मारेगा और तन्ने भी मारेगा, काट के दाब देगा। किमे ना कहूँ, इब जो भी करना है ना, तन्ने ही करना है। तो तेरा फोन का आग लाग रही थी, बाहर कोनी फूक्या जाता, तू घरे आगे लागे। मेरा बस सर पर आके खड़ी हो जाएगी। पर आगे खड़ी हो जाएगी। छिपकली की ढाल छिपी रह भीतां के। भीतां के भी कान हो है मेरी बुआ। छिपकली की ढाल, छिपकली की ढाल। हाँ, ये गलती तो मेरे में लिकड़ेगी ना, मेरे ते सुनावेगी, उसते तो कहने की हिम्मत कोन्या। अगर उसते कह देगी तो उसकी जुबान बंद हो जाएगी। ठीक सै, पढ़ ली बतेरी, करूँगी बात तेरे बाबू ते। पहले उसका इलाज बांधना है, आ जा एक बारी। और इन्हें थोबड़े ने पूंझ ले, अड्डे आंसू एक एक बिलांत के। आजा। ले भाई। के हो गया? रही खुई कसर तू पूरी कर दे। के करना है इब? और? घेटी में गूंठा दे दो भाई दोनों जने। तेरे किसने के कर दिया? और वा बहू तो तेरे पर डटदी कोनी, बिना बात इसके ऊपर हाथ ठावे। क्यों उल्टी बात करे है माँ? और के? ना माँ, मैं पिटण की बना राखी हूँ ना इस घर में। तेरे किसने मार दी? तेरी बहू ने। उसकी क्या हिम्मत होगी तेरे मार दी? भाई। तेरी जब्बे तो मार दे अगली, नू ना देखती मेरी ननद है। बूढ़े हो गए, हम मारते चाल कोनी। अगली न्यू कहे, मेरा कहे में चालेगी तो ठीक सै, नहीं तो 1 मिनट में कढ़वा दूंगी घर ते। अच्छा, घर ते कढ़वा देगी, घर किसका? तेरा बाप का घर सै? घर तेरा सै माँ, घर तो वहाँ जाएगी फिर। अरे भाई, मन्ने ना चाहिए घर। या टींगरी जे सुथरी ढाल अपना घर बार की हो जाए ना, तो हम तो किते बूढ़ा आश्रम में जा बैठांगे। अच्छा, नू कुकर रह जाएगी माँ, मैं देखूं सूं जाके ना देखे। भाई, जो इल्जाम लगाए थे ना उसने, वो झूठ बोली, तेरा आगे बात नू बोली, तेरा भाई जो मैं बताऊंगी ना, वो ही बात मानेगा। अच्छा। मैं कितने गलत रास्ते ना चलती, फिर भी मतलब तेरी नजर में गलत बना दी मैं। मेरी माँ की, मेरी बहन की किसी की बात ना मानूं, उसकी बात मानूंगा महारानी की। ब्याह के ले रहा है भाई तू। माँ, ये देखी, देख जाके ना। अरे मारिए ना, न्यू कहेंगे। ना करे भाई। भाई, उतार देगा, देखिए तू 1 मिनट में। और तू चुप रहिए। तो रुक जा, सांस ले लेण दे इबे। ते झूठे आंसू ही ना रोए जाते, बड़ा जोर आवे है रोंदियां ना। मिल जा, रो ना। लागेगा। ना रोऊं तो नू पर भाज के जा रे। सूखा सूखा मुंह तो कह दे रे, पर उस फोन वाली बात याद राखी, अगर ना फोन वाली बात याद है ना, जब्बे तो आज बदला लेने लाग रही हूँ। बड़ा शौक हो ना उसने, एक बाबू सिखा के लेके आई थी, एक फोन पर बात करने लाग रहा है, आज बेरा लागेगा उसने। छप्पर भरने की जांदी के पां दिखने लाग। चल दिखाएं कुकर पीटे। नागिन की। कन्यादान के लिए आइए। हाँ, आ जाओ जी। कर जोड़ा कर दो, आप कन्यादान कर दो। अरे। हाँ, ताई बैठ जाओ। हाँ, आ जाओ जी। करो। और कन्यादान तो बहुत बढ़िया हो सै। लो जी, जल दे दो। आप नहीं जी, विधवा औरत नहीं कर सकती जी कन्यादान, अशुभ मान्या जाए जी। कोई और जोड़ा हो तो वो कर सके है। जी, बाबू तो कोन्या इसका, मैं हूँ। अब तो कन्यादान माँ आ गई। मन्ने तो बेरा ही था, या अशुभ सै, इब इसका भी घर ना बसण दे या। इन्हें न्यू बेरा अक विधवा लुगाई कन्यादान ना करया करे। देख कुकर बैठी है बराबर में मुंडा घाल के ना। कोई बात ना, तैं कर दे, के दिक्कत आवे तो, या भी तेरी बेटी सै, हैं? मैं क्या हतर कन्यादान ना कर सके, तो फिर ये शादी ना करनी मैंने। हाँ बेटी, तेरी माँ कन्यादान करेगी, क्यों नहीं कर सके कन्यादान? और पंडित जी? नू ना देखो आप, मन्ने गलत ना समझियो कोई भी। जिस माँ ने पाल पलोस के मैं इतनी बड़ी कर दी, पढ़ाई लिखाई, वा गलत क्यूकर हो सके है? वा अशुभ क्यूकर हो सके है? जो संस्कार दिए हैं, वे मेरी माँ ने दिए हैं। मैं ओड़ जोड़ करी हूँ, वा मेरी माँ ने करी हूँ। जे कन्यादान करेगी तो मेरी माँ ए करेगी। मेरी माँ मेरे खातर शुभ है, फिर चाहे दुनिया किम्मे कहो, मन्ने कोई फर्क ना पड़ता। और मेरी माँ है, बाप है, तो या ही है। जे इस शादी में किसी ने खुशी सी शामिल होणा है, तो वो हो सके है, ना तो हाथ जोड़ू हूँ, जा सके आड़े ते। हाँ, सही कहवै है ये। अगर आज माँ म्हारा कन्यादान नहीं करेगी ना, तो ब्याह ना करां हम। अरे बेटी, तू चिंता ना करे, कन्यादान करेगी तो तेरी माँ ही करेगी। मैं किसी अभागी माँ हूँ, आज अपणी बेटी का कन्यादान भी ना कर सकी। एक मौका होया करे माँ बाप ताईं, वो ही मैं कर ना पाई। मेरी जिंदगी तो न्यू व्यर्थ गई। मन्ने तो सिर्फ कमाया, कमाया और बेटी ब्याह दी। पंडित जी, किस शास्त्र में लिख राखी सै अक माँ बेटी का कन्यादान कोनी कर सके? अगर इसका बाप जिंदा हुआ रे, तो वो कन्यादान कर दे, और ये विधवा होगी तो कन्यादान नहीं कर सकती। सारे आरोप लुगाइयां पे लगे हैं। आज तो कन्यादान मेरी माँ कराएगी। माँ, कन्यादान कर। और यो ब्याह जिद्दे करांगे जी, जिद्दे आप कन्यादान करोगे, और कोई अशुभ होगा ना, म्हारा हो जाएगा। सुनीता कित सै? सुनीता? सुनीता माँ अर सुनीता कट्ठी थी तो थी। अरे मैं सारे घर नै छड़ आया। बाबू, घर नै थी सुनीता, कड़े जाओगी, उरे तो आई नहीं वा। बेटी, मैं तो सारे देख्या, कोन्या सुनीता घर नै, जद तो आड़ै आया हूँ। फोन करया था? चल। संभालियो ताई ने। आप कन्यादान कराइए। कराओ जी। बस, हो गया जी। मन्ने दिखा, दिखा आड़ै कित सै। कोन्या कित, आंधा कोन्या मैं, सारे ढूंढ नै छड़ के गया हूँ। फिर गई कड़ै है? किते कोनी दिखदी। मेरे मुंह कानी के देखो। मतलब मन्ने के बेरा बेटा? तो तन्ने बेरा होना चाहिए माँ। साफ दिखा मतलब। बाबू रुक जा, थ्यावस कर ले। माँ, तै तो नू कह थी, उसने मारी है, पिट्टी है, जो इल्जाम लगाए सै, सारे झूठे सै, वा साची सै, अर वा कड़ै है इबे? बोलदी क्यों नहीं बे? अरे या के बोलेगी, मौका का फायदा ठागी, अर इसके लाड प्यार नै बिगाड़ दी वा सारी। बाबू, लाड प्यार तो थमने भी बहुत दिखाया था, थमने भी एक बात नहीं मानी, वा तमन्ना ठीक कहा करदी, मन्ने थारे ते कही भी थी, थारे भी एक जू नहीं रिंगी। भाई, अरे जित पाछे तो मन्ने वा समझा भी दी थी, दो चार रैपटे भी मार दिए थे, तेरी माँ ने। मारण की जरूरत कोन्या, मैं बताऊं, सब में बड़ी बात के थी, सब में बड़ी बात या थी कि उसमें कमी भी थी, उसकी गलती भी थी, लेकिन माँ फिर भी नू चाहवै थी कि कुकर न कुकर करके उसका तो दाबा दे दाब और सारा अड़िया दड़िया मेरे सर गेर दे और मन्ने धक्के मरवा के इस घर तै काढ दे। क्या तो माँ मैं ऊपर तै पड़ रही हूँ। बढ़िया हो गया कि वा तमन्ना बीच में आगी, अब वा मन्ने आपके घरां लेगी। भाई, उठा चाल मेरे गेल्या। बढ़िया हो गया। मन्ने तो बच गई। राती ने धक्के मार के, मार पीट के मैं घर तै काढूं और के बात माँ? उसके सारे कसूर माफ कर दिए थे। अर मन्ने तो न्यू भी कह दी थी, तू चाहवै उड़ै तेरा ब्याह करवा दूंगी। ये कही तन्ने उस ताईं? तन्ने तो दे दिया सारी सै। मतलब ये सारे करे धरे तेरे हैं, हैं? हाँ, माँ के सै सारे। अरे मन्ने नू थोड़ी कही थी तू बाज जाएगी, मन्ने तो नू कही थी बात करांगे घरां बैठ के। मुंह तो बताओ था, थम उठ गई थी जिद खिंचताणी सी होके ना, पर हमने नू ना बेरा था, थम यो काम करके गई हो खुद घर तै। देख स्याणी, मेरे पे गलती हुई है, मैं तो भली बुरी कही है, सुनाई है, पर मेरे तो तमन्ना ने गलती बात बता भी दी थी। मन्ने जी खाचू था कि मेरी माँ खुद देख ले, छोरी ने समझा ले। माँ तो समझाई भी थी घणी पर। देख भी ली थी, समझा भी दी थी, मार कूट भी ली थी, पर क्या देखन है, उसका प्रथा ताईं के हमरी बैठी। बजा तो इसने दी ने। अरे, चाहे छोरी ने टोह के ल्या, किते तै भी। जा। कुछ भी कह ले तुम, पर मैंने उसकी मात ले थी, पर मेरे आगे ना गई वो। मात ले थी ना, तो जा टोह के ल्या उन्ने। आज चाल लिकड़ घर तै बे। कड़ै टोहूं बेटा? फिर हम कड़ै टोहवां उन्ने? पहला म्हारा मुंह फूक दिया रे, इसका ब्याह कर दियो, ब्याह कर दिया ना हमें। ना टोहवां ना, किते कुआ झरा देख के मर जाइए, किते पड़ जाइए। बाबू, तुम भेजोगे, मैं भेजूं धक्के मार के ने? लिकड़ ले, आगे नै हो ले। जैसी करनी वैसी भरनी, और उल्टी आ मत ना जाइए उरे। करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी।